मथुरा में श्याम हमके छोड़ के बाकी नैया लगा के गइल मथुरा में श्याम हमके छोड़ के बाकी नैया लगा के गइल। दर्द दिल के बढ़ा के गइल, दर्द दिल के बढ़ा के गइल मथुरा में श्याम हमके छोड़ के बाकी नैया लगा के गइल मथुरा में श्याम हमके छोड़ के बाकी नैया लगा के गइल। कब आओगे, कब आओगे, देर ना हो जाए कहीं, देर ना हो जाए, देर ना हो जाए कहीं, देर ना हो जाए। जी 101 रुपये का पुरस्कार आया है सुनील महतो जी ने, और ये मुखिया भी हैं, उनके तरफ से 101 रुपये दिए हैं। माता रानी इनका हर मनोकामना पूरी करें और इनकी जय जयकार रहे। जय हो। और एक पुरस्कार आया है मंटू महतो जी का ड्राइवर साहब हैं कुंदन कुमार जी ने 51 रुपये का पुरस्कार दिया है। माता इनकी हर मनोकामना पूरी करे। नहीं रात के नींद आता है और नहीं दिन को चैन आता है, तो कहती है हे कन्हैया जब साथ रहे के ना रहे तो प्यार कहे कैला, हे कन्हैया जब साथ रहे के ना रहे तो प्यार कहे कैला, हे कन्हैया हमारे दिल के साथ खिलवाड़ कहे कैला, जब 2-4 दिन मथुरा में आवे के रहे तो मथुरा से गोखला काहे गैला। तो क्या कहती है, रोती और बिरखती कहती है, मुरली के भेष बाबा भैले बैरुनिया, रही रही याद आवे जमुना के परिया। मुरली के धुन बाबा भैले बैरुनिया, रही रही याद आवे जमुना के पनिया। मुरली ऐसन बजा के गए, मुरली ऐसन बजा के गए मथुरा में श्याम हमके छोड़ के बाकी नैया लगा के गए मथुरा में श्याम हमके छोड़ के बाकी नैया लगा के गए। जय हो। क्या बात है, ताली दीदी ताली। हे। और अगर रोती है और कहती है क्या, कहीं के कन्हैया गईले आइब हमें परसो, रहिया तकाते बाबा बीत गईले बरसो। कहीं के कन्हैया गईले आइब हमें परसो, रहिया तकाते बाबा बीत गईले बरसो। रोग ऐसन लगा के गइल, रोग ऐसन लगा के गइल मथुरा में श्याम हमके छोड़ के बाकी नैया लगा। क्या बात है भैया, झूम जाइए, बाकी नैया झूमिए भैया। हो गई, क्या बात है, क्या बात है। लगा के गइल, हो गइल बाकी नैया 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 लगा के गइल। बोल सच्चे दरबार की।